असीं पंहिंजे मुआशरे में सिर्फ़ु पंहिंजी सिंध जी थोरी ॻाल्हि करे वठूं त असांजे नौजवाननि में केतिरी जुस्तजू ॾिसो था, जेके बि नवां कोर्सिस अचनि था। फॉर एग्ज़ाम्पल IT जा कुझु कोर्सिस आहिनि, कंप्यूटर साइंस जा कुझु कोर्सिस आहिनि, जीअं BBA MBA असां वटि घणो हलियो त असांखे BBA ऐं MBA करणी आहे। हाणे आयो आहे AI। सो असांजो नौजवान सिखणु चाहे थो। नौजवान बिल्कुलु सिखणु चाहे थो, नौजवान सिखे थो पियो जी ऐं नौजवाननि खे सिखणु खपे। ऐं हिकु ॻाल्हि, हिकु हथॿधी गुज़ारिश मां कंदुमि उन्हनि सभिनी उस्तादनि खे, जी उन्हनि सभिनी ऑफिसिस जे हेड्स खे, बॉसिस खे, डिपार्टमेंटल हेड्स खे, उन सभिनी खे इहा रिक्वेस्ट हूंदी त तव्हांजी टीम में जिते जिते बि AI इस्तेमालु थिए थी पई उन्हनि खे करणु ॾियो। जिते नथी थिए या इजाज़त न आहे उनखे इजाज़त ॾियो। छाजे करे मां तव्हांखे अॻिते जॾहिं मां ॻाल्हि पंहिंजी जी पूरी जी कयां त जी पोइ सम्झ में प्लीज़। ईंदी। बाक़ाइदा खोड़ जाइनि ते AI जे इस्तेमाल ते पाबंदी आहे, त छो त इहा त चीटिंग आहे न, या त तव्हांजी रिसर्च त न आहे न। त बाबा तोखे उन खां रिसर्च छो कराइणी आहे? जी मिसाल जे तौर ते अॻे हिकिड़ो सुठो आर्टिकल लिखण में हिकिड़ी सॼी राति लॻी वेंदी हुई। हिकिड़ो ठीकु कॉलम आहे लिखण में, ठीकु कॉलम चइजे, आर्टिकल चइजे, वरी पोइ ब्लॉग्स आया आहिनि, त उनखे लिखण में हिकिड़ो सुठो राइटर कलाक में बि लिखी सघे थो, 2 कलाकनि में बि लिखी सघे थो, 5-8 कलाकनि में बि लिखी सघे थो। पर जिते ऑफिसिस में या जिते शागिर्दनि खे ज़रूरत आहे रिसर्च करण जी, ऐं अगरि उहो उनजी हेल्प थो करे, AI उनखे हेल्प थो करे उहो ई कमु 5 मिंटनि में करे ॾियण में, त बाबा टाइम बचायो न। इल्मु सिखणो आहे, उन सिखण में उहो जेतिरी प्रैक्टिस कंदो उहो उन शागिर्द खे बि ख़बर आहे। दैट्स नॉट चीटिंग। हू पंहिंजो टाइम थो बचाए। हा, तव्हांखे अगरि खपे थो त हो जेको तव्हांजो होमवर्क आहे या थीसिस आहे या रिसर्च वर्क आहे, त उहा रिसर्च हो या शागिर्द खे जे पाण उन ते छॾे ॾियो। अगरि हू रिसर्च नथो करे त उहो पंहिंजो नुक़सानु पाण थो करे। यानी कि वो लेज़ी थी वञनि था, न टाइम सिर्फ़ु लेज़ी न बचाइनि बाबा, था। नुक़सानु जी कंदा, चीटिंग कनि था। जी नुक़सानु कनि था। ठीकु आहे न। अॻिते AI जो दौरु आहे, जेको जेको AI न सिखंदो उहो कंपैटिबल न हूंदो ऐं उहो मार्केट जे लाइ बि रिलायबल न हूंदो। तव्हां उनखे AI न सेखारे करे स्किल्स त सेखारियो था, सुभाणे उहे स्किल्स ई न बचंदा। मिसाल जे तौर ते तव्हां त चओ बाबा कैमरामैन जेको आहे न, जी उहो AI न सिखे। ठीकु आहे साईं, न सिखे, उहो कैमरा ते बीठो आहे पोयां, उहो पंहिंजे 8 कलाकनि जी नौकिरी थो करे। उनखां पोइ जॾहिं वक़्तु ईंदो त AI वीडियो ठाहे ॾींदी त पोइ कैमरामैन छा कंदो? ताड़ी वॼाए? सही सही। उनखे तव्हां AI बि न सिखणु ॾिनी, उनखे तव्हां चयो कैमरा जे पोयां वञी बीह रहो ऐं 8 कलाक नौकिरी कर ऐं महीने जे आख़िर ते वञी पघार वठु। उन जॾहिं 8-10 साल उहा स्किल सिखिया, उनखां पोइ AI न सिखी हुन। ठीकु। त हू आख़िर में त जॾहिं हर वीडियो या हर कॉन्टेंट AI तव्हांखे जनरेट करे ॾींदो ठीकु। त हो ग़रीब छा कंदो? सही। इन जे करे जेका ॾिसो, आर्टिफिशियल इंटेलिजेंस इज़ अनदर इंफॉर्मेशन, इज़ अनदर सोर्स ऑफ नॉलेज। उहा जेका आहे उहा तालीम जी सिख्या आहे या पाण हिकिड़ी पंहिंजी साइंस आहे पंहिंजी दुनिया में। तव्हांखे इहा ख़बर ई न आहे त उहा अञा केतिरो बिगाड़ करण वारी आहे इन दुनिया जो। अॻिते जेका बाहि भरण वारी आहे इन AI जे करे, उनखे उहो ई मुंहुं ॾेई सघंदो जेके थोरी घणी नॉलेज हुजे।